लॉकडाउन में घूमथस रे, चल निकल, चल, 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 जल्दी निकल मेर ले, चल खिसक मेर ले, चल, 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 हट, हट। मैं ही सर टेस्ट कराए गे रहेंव, ए दे देख लो रिपोर्ट ला। इती आ, मैं कलेक्टर हूँ, तैं मोला रिपोर्ट दिखाबे रे। आ, इती आ, इती आ, इती आ, तैं मोला रिपोर्ट दिखाबे, आय, दे मोबाइल दे, तोर मोबाइल ले टोरहूँ मैं। F for Funtoosh, F for Funtoosh। थपराम देथंव, समझ गे? तैं मोला काय कर सकत हस? मैं कलेक्टर ना, कलेक्टर, बिना फोकट के घलो मार देथंव। हाँ, ए ठोक तो, ठोक तो, ए ठोक तो, बने ठोक। हाँ, हाँ। अरे कलेक्टर हूँ मैं, कलेक्टर, मोर कुछ पावर है, बेशक कोंटा म घूस घलो खाथंव, लेकिन तोर जैसे काम के चीज मत, धर मोबाइल धर। हाँ, अउ चुपचाप रहे रह। तैं लॉकडाउन में किधरथस बे, चेकअप करवाए जाथस त कहाँ? मैं कलेक्टर हूँ, ठोक दहूँ, मोर मर्जी कने ठोके ल ठोक। नहीं सर, मैं तो खाली चेकअप करवाए गे रहेंव, ए दे धर रिपोर्ट ला देख ले। अउ तुमन मोला जबरदस्ती मारत हस, सोझे ले फांस मार मार के। चेकअप करवाए गे रहत का होगे बे, हैं? No, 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 no. हाँ, ओ टूरा ल छोड़बे मत, मैं कलेक्टर हूँ, अभी घर जात हूँ, मोला 500 रुपये लेना है एक झन कन, घूस लेना, घूस। बदमाशी करइया कन खर्चा पानी लेथंव अउ शरीफ मन ला खर्चा पानी देथंव। अरे बंगड़ू, कलेक्टर हूँ मैं, कलेक्टर। या कलेक्टर हूँ मैं, करहूँ मनमानी, अपन पद के उठाथंव रे फायदा। कलेक्टर हूँ मैं, कलेक्टर हूँ मैं, करहूँ मनमानी। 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 इहाँ मोरे हे राज, इहाँ मोरे दबंगई, जनता ला मैं हा पावर दिखाथंव। दू नंबरी काम करे म आघू, टेबल के पीछू ला घूस घलो खाथंव। तीर म तैं आ बेटा, कान ला बजा दूहूँ रहे। कतको बड़े काम नइ जावन दंव तोला, हरंव कलेक्टर मैं अपन इलाका के। वीडियो बनाथस रे, मोबाइल ला दहा टोर। या कलेक्टर हूँ मैं, कलेक्टर हूँ मैं, करहूँ मनमानी। कलेक्टर हूँ मैं, कलेक्टर हूँ मैं, करहूँ मनमानी। जे मन अच्छा काम करत हे, ओला मोर तरफ से सैल्यूट। लेकिन इसने टाइप के बहुत झन ऐसे आदमी जे सरकारी नौकरी के बहुत गलत फायदा उठाथे, बहुत झन पुलिस डिपार्टमेंट में और अलग-अलग डिपार्टमेंट में। तो ए मन के लिए मैं बनाया हूँ एक डिस ट्रैक, जे हमन के जनता के लिए, जनता एमन ला दिखाबो के हमन कोन हन, एमन के असली औकात, एमन ला जो रिस्पॉन्सिबिलिटी मिलथे, जिम्मेदारी, तेकर का एमन गलत फायदा उठाथे, एमन ला दिखाना है हमर पावर। तो सपोर्ट करा, ए वीडियो ला पूरा छत्तीसगढ़ में फैला देवा। और ए वीडियो में जब 1 लाख व्यू आ गिस, त मैं वो वीडियो रिलीज कर दहा जो डिस ट्रैक है तेला, तो पूरा वीडियो मोर सपोर्ट करा। अब जनता के पावर दिखाबो एमन ला।